सती काला कहे हे, अपन से बड़े ला बाप के समान समझ के प्रणाम करना, अपन से बराबर भाई के समान देख के ममत्व देना और अपन से छोटे ला बेटा के समान देख के दुलार देना, ये सती के पहचान। दृष्टि कैसे होना चाहिए? तो भले राक्षस के घर में वो बहू बन के गे रिहिस हो, लेकिन अपन व्यवहार ला नहीं बिगाड़िस दाई हो। ओकरे पावर शायद सात भंवर किंजरे रिहिस, वो पति ला मिलिस। मेघनाथ जी के हाथ से शक्ति बाण जब परिस लक्ष्मण जी ला, तो लक्ष्मण जी मूर्छित हो गए। शाम के समय है, काम के हाथ में वैराग्य के गिरना। कभी कभी जीवन में काम गिरा सकथे, पर उठा नहीं सके। लक्ष्मण जी महाराज ला मेघनाथ मारिस, काम के स्वरूप है वो। और लक्ष्मण जी महाराज सर्वोत्तम ही वैराग्य था, वैराग्य है सर्वोत्तम, छोटे मोटे वैराग्य नहीं। काम कभी कभी वैराग्य ला गिरा सकथे, उठा नहीं। ओकर बाद में फिर वो मूर्छित हो गया, चले गए। जाए के बाद में लक्ष्मण ला भगवान राम अपन गोदी में ले गए। क्या बात है, धन्य है लक्ष्मण जी, एकदम शांत भाव से लीन पड़े। बच्चों को थोड़ा चुप करा, है ना, बड़ा ये शांत भाव से लक्ष्मण जी महाराज राम के गोदी में सोए। क्या बात है। तेरी पलना बड़ी मधुर है, कभी समय नहीं तो मिला सोने। तेरी आंचल बहुत सुंदर है, कभी मिला नहीं मुझे सोने। लक्ष्मण जी महाराज कहे, परमात्मा, तेरी वो जगह बड़ी सुंदर है, कभी सोए नहीं मिले भगवान, आज मैं सो गया। राम के आंख से आंसू निकल गए। तो ये समझ जाना कि राम जब रोए तो कोई भी भक्त के कल्याण होने वाला। भगवान राम सबरी कर रोइस, सबरी के जीवन धन्य। भगवान राम केवट के पास रोइस, केवट के दरिद्री भगा गे। भगवान राम जटायु कर रोइस, जटायु जीव से ब्रह्म। जैसे लक्ष्मण ऊपर पड़े हे ना, कोरा में से गिधवा घलो पड़ रहिसे, दोनों डेना कटा के गिद्धराज के, हाँ, दोनों डेना कटाए के बाद में राम के शरण में चलिस। दोनों पक्ष कटा के तोर मोर अहम और ममता के, ओकर बाद ही जीव ब्रह्म के शरण में जा सकथे, परमात्मा के शरण में। एक बार तो काल भी आगे ओकर पास में, गिधवा का काल आगे, काल, ए, चल, मरना है, चल, ले जाना हो तो ना। गिद्ध बोल दिस, मौत, अरे छोड़, तू थोड़ा सा रुक तो जा, अरे रुक ले, नहीं मैं तो खाहूँ, खाए बर आए हों, मैं काल हूँ। बोले लगे, सब ला खा लेबे, पर एक ठन ला छोड़ दे बस। हाड़ा ला खा ले, लहू ला पी ले, अउ खाबे तैं। दुई नैना झन खइहा रे बइरी मोहे, राम मिलन के आस रे मोहे, राम मिलन।